जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज हमन भैया हो पूरा फिल्म इंडस्ट्री के समीक्षा करने वाला, पब्लिक रिव्यू देने वाला आप मन के सामने हाजिर हन हमन। सब झन के तड़फड़ स्वागत है भाई। बहुत धन्यवाद भाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। जी संगवारी हो, आज मैं ह एक ठन फैसला ले आए हूँ। मोर वीडियो म जहाँ तहाँ तक अभी तक आप मन पब्लिक रिव्यू देखे हव, पब्लिक से जो जो सवाल करे हव, तो वो मुद्दा ला कई झन मन का होथे, अंते तंते लेके चल देथे। अब यहाँ पे हमर छत्तीसगढ़ के भाई वरिष्ठ पत्रकार जो फिल्म के समीक्षा करथे, ताबिर हुसैन जी भी हवे, सीजी लीव हवे, जेला आप मन जानत हव, एक तरफ डियर मितान भी हवे। तो आप मन ला पब्लिक रिव्यू देखे बर मिलही, सीजी लीव म देखे बर मिलही, डियर मितान म देखे बर मिलही, अउ सिनेमा 36 म आप मन अगर ग्रुप म जुड़े होहू, तो ओमा पूरा आप मन ला फिल्म इंडस्ट्री के डिटेल देखे बर मिल जाही। कामा? सिनेमा 36 म। तो यहाँ पे मोला वो क्रेडिट नहीं चाहिए। यहाँ पे मैं कोई भी सवाल ला लेके आत हूँ या कोई भी ला पूछत हूँ, तो यही बोल देथे भैया हो। समझ रहे हो? मोर वीडियो के कंटेंट ला आप मन ला समझना है संगवारी हो, तो मोर सोच अउ मोर मायने पूरा सिस्टम पे वार रहिथे। हालांकि दो चार लाइन आप मन ला समझ नहीं आत होही, लेकिन मैं ह लास्ट म वीडियो के हिंट दूहूँ। जे वीडियो ला मैं बनाथों, वो वीडियो म काकर प्रति मुद्दा म बात होहे, आप मन समझ जाहू कि कोई भी सवाल मैं कर देथों, तो सीधा चेहरा ला देख के आप मन फैसला करथव। तो एक चीज ला आप मन मत करहू, अउ ये क्रेडिट मोला बिल्कुल नहीं चाहिए। बाकी तो ताबिर हुसैन सर बताहाच हे। जी। मोला तो एक बात समझ नहीं आते, हमन तीन झन ला साक्षी रख के यह वीडियो बनावत हे। गीता कसम खा दे। नहीं गा भाई, तोला जे ते बोलत हस। भाई, तोला काकरो क्रेडिट, मैं एक बात बताऊं, यहाँ तो बाहर तो दूर, घर में ही अभी दाग खोजथे इंसान मन तो। हाँ, मतलब हर जगह जो व्यक्ति आज यहाँ नहीं है धरती में, जो ईश्वर के पास जा चुके हैं, ओकरो बुराई ला आदमी गिना देथे यार। यहाँ तो हमन जिंदा, अभी जीवित हन, तो हमन ला अगर काकरो हिसाब से हम सोचे ल धरबोन, तो हम चलना मुश्किल हो जाए हमन ला। आप ला तो कमे बोले हैं, मोला अगर मोर इतिहास जानहू तो मोला कतनो कहानी बोले गए। एक बार के उदाहरण बतात हूँ आप ला मैं, हाँ, आलेख चौधरी जी के एक ठन मैं, हाँ, फोटो में एआई से फोटो बनवाए ओकर से, और नीचे एक फोटो कुछ ऐसे, नहीं, नहीं, आलेख चौधरी जी कहीं बैठे रहिस हे, नीचे एक तस्वीर आत रहिस हे, तो एआई के जरिए जवाब मांगे हूँ मैं, बहुत पहले के बात है, और मैं लिखे भी रहे हूँ कि एआई का जवाब ये आया है। वो एआई के जवाब ये रहिस हे, कोई प्रतीकात्मक छवि है किसी देवता की, ऐसी कुछ रहिस हे, मैं ओला ग्रुप में डाले हूँ। तो कुछ व्यक्ति मन ओला अतना मुद्दा बनाए के कोशिश करत रहिस हे कि एमन चर्चा कर ली आपस में कि देखो भाई, फलाना जो है हमारे देवताओं का अपमान कर रहा है, तो हम लोग क्या करेंगे, हम लोग रोड में जाएंगे, एक कफन बिछाएंगे और उसकी फोटो रखेंगे। तो ये चूतियापा भी लोग सोचते हैं। तो यार, हम लोग लोगों के सोचने के हिसाब से अपने काम नहीं करना चाहिए। अपना विवेक क्या कहता है, आपको यदि लग रहा है कि आपने जो कर रहा है, तो आपको लगना चाहिए, आप अपने में कॉन्फिडेंट रहो, चाहे फिर मेरी बात छोड़ो, सीजी लीव की बात छोड़ो, डियर मितान की बात छोड़ो, आपको अच्छा लग रहा है तो आप करो उसको, ज्यादा सोचने की जरूरत ही नहीं उसको। तो फिर मोर जनता जनार्दन मन शुरू से मोला देखत आथे, मैं समझत हूँ। यहाँ पे फिल्म ला समीक्षा करे जाथे। पब्लिक रिव्यू दो प्रकार के होथे, एक तो जल्दीबाजी होथे और पब्लिक रिव्यू कोई इन्फ्लुएंसर करथे तो फिल्म के डिटेल ला नहीं, वो समीक्षा है। यदि आप करत हो तो वो समीक्षा है, और रिव्यू पब्लिक लेवत, पब्लिक से ले तो पब्लिक रिव्यू है, है ना? एक तो रिव्यू जो आपकी समीक्षा हो गई और पब्लिक शब्द जुड़ गया, मतलब पब्लिक की हो गया वो। है ना? तो मैं हर गहराई के अंदर तक जाना चाहत हूँ। बहुत बधाई, शुभकामनाएं आप ला, आप करो, हम आपके वैसे भी साथ हैं, अभी भी साथ हैं, जब भी मिलू चाय पीबोन, ठीक है? अब ज्यादा लंबा वीडियो नहीं बनाना है इस संबंध में, और कटिंग ज्यादा मत करबे, बिल्कुल जैसे बातचीत होए वही आना चाहिए। वही एकदम, हाँ, नहीं, हाँ। और ये वीडियो के मकसद यही रहिस हे कि मैं हर कोई भी फिल्म के हीरो के नाम नहीं लाऊं, ना कोई भी फिल्म डायरेक्टर प्रोड्यूसर के नाम लाऊं। मुद्दा उठी, सवाल उठी, लेकिन सोच पर, सिस्टम पर समझना आप मन ला है कि वो बात काकर ऊपर होथे, काकर ऊपर नहीं होथे। मोला ये क्रेडिट मत दो, कोई भी सवाल मैं उठाता हूँ तो आप मन सीधा चेहरा ला लेके जोड़ देता हो। तो आज के बाद आप मन भैया हो, आप मन से हाथ जोड़ के निवेदन है, मैं हा कोई भी सवाल जवाब करता हूँ, ओकर पीछे कोई मायने रहिथे, कोई राज छुपे रहिथे, जेला यहाँ के पब्लिक मन, यहाँ के जनता जनार्दन मन मिर्ची मसाला ढूंढत रथे। अब वीडियो में ओहा तो मिला ही नहीं। सामाजिक मुद्दा के तौर में आजकल कोई बात करना चाहे नहीं, जेला मैं हा करना चाहत हूँ। तो वीडियो के मतलब ये रहिस हे, मैं हा फिल्म के समीक्षा करहूँ, पब्लिक रिव्यू करहूँ, लेकिन बिना नाम लिए, बिना फिल्म प्रोडक्शन के नाम लिए। चलो भाई, बधाई दे दो हमारे, है ना, तड़फड़ ला बहुत बधाई, बहुत शुभकामनाएं, चलो बहुत धन्यवाद। बंद करो भाई, है ना, अब कुछ नहीं कटना चाहिए। आपके निर्णय के हम सम्मान स्वागत करथन भैया, इतना मान बोल।